अभी शिव भक्ति इतना बढ़े हे, त गा कम पूजाय गा शंकर जी के? वो दिया बरई के मारे शंकर जी चरचरा जात। वो हमर करवार साफ कर रहिस हो। अउ देख ना भइया, मैं पानी कांजी वाला हूँ, मन तो आगी बारत हे कहे। सम्मार के दिन पहिली एको झन पुजारी मन दिया बार दे, बार दे, शंकर जी में दिया के घलोक जरूरत नहीं। कइसे? अब अभी जब ले प्रदीप मिश्र जी आ हे, तब ले इतना शिव जी पूजा होत हे, है नी? हाँ, गाँव गाँव मंदिर देवाला मन सज गे, हर सम्मार के उहाँ पिसान के दिया बरई के मारे जगह नहीं बाँचे। हाँ, अब मइनसे मन माथा टेकत हे, टेकत हे, है नी? सम्मार रहिथे दिन गाँव कुकुर मन ल नी पाते। वो कुकुर मन उंकर के जान ना, उहाँ बफर सिस्टम हे ते। ते पूजा करके निकले तो दिया ल ओकर बबा नहीं बचाए हो। कम से कम मंदिर तो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई भी प्रकार से हो, भगवान के चरण कमल में माथा टेकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरे मंदिर में दीप जलते हैं, तेरे मंदिर में दीप जलते हैं। ओ, तेरे मंदिर में दीप जलते हैं, तेरे मंदिर में दीप जलते हैं। मनोकामना, मनोकामना पूरी होती है तेरे मंदिर में जलते हैं। तेरे मंदिर में दीप जलते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर में दिया तो जलत हे कम से कम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रति एक मन के आगर हो गे। हाँ, सुंदर। हाँ, ले वो जठाव झिल्ली ला। अउ कांचा हे दाई हो, आज पानी गिर दिस कथे। ले ले, जठा ला। बइठा। हाँ, इधर गोड़ हाथ लमाए, त उधर लमा दे। हाँ, उधर तरी नहीं से। ले बइठा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बइठ जाते तेला का। कांचा हे दाई, हम सुतबो कही त हमार तो मुरिया मेट हो जाए। अउ तुहरे कृपा से हमार चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बइठा रो, काकर लइका खड़े हे ते हो। हाँ, बइठ जा। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्यदान। हरसू दोनों भाई बहन के ओर से, हाँ, 100 रुपये द्रव्यदान। गीतिका, गुलशन, लतिका, ठीक है। निर्मला हे का? निखिल हे। निर्मलकर परिवार के ओर से 51 रुपया। पारुल निशु देव वर्मा परिवार के ओर से 101 रुपया द्रव्यदान अर्पण हो हे। शिवराज यादव, धर्मराज यादव के ओर से 120 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। हिमांशु, साहिल, तोमन यादव परिवार के ओर से 101 रुपया। फुलेश, प्रेम प्रकाश देवांगन 50 रुपये द्रव्यदान। नेतू, रुक्मणी धीवर के ओर से 51 रुपये द्रव्यदान अर्पण हो हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। डॉक्टर डीपी धीवर सारागांव वाले के ओर से 200 रुपये द्रव्यदान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। जय हो ए भैया तोरे जय हो। शांति देवैया तोरे जय हो ना। जय हो ए भैया तोरे जय होवय ना। शांति देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। शांति देवैया भैया जय होवे ना। शांति देवैया भैया जय होवय ना। शांति देवैया भैया जय होवे ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना। शांति देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। शांति देवैया तोरे जय होवे ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रति माता एक मन के आगर होके चले लग गे। देवता मन जान डारिन के शिव जी तपस्या टूट गे। देवता मन कथे, "वाह, शिव जी जाग गे भैया, चलो हमन जाबोन।" कबोन कथे, "नी जान, अभी लेसे हे एक झन, वो हमन ल भुर्री बार दी, साढ़ू असन ल लेतिस, हमन ल का समझ।" त कोन ल कबो? कथे, "चलो विष्णु जी ल कहान।" विष्णु जी ल कथे, "प्रभु, शिव जी तपस्या टूट गे, अउ जाग गे हे गोठिया बतरा देते। कथे ले ठीक हे भाई, चलव। विष्णु जी आगू में, जम्मो देवता पाछू में, चले लग गे कहाँ? शंकर जी के दरबार चले थे दादा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठे हे, विष्णु जी देखे त खड़े होगे शिव जी। आव, आव महाराज, आव। कइसे आगमन होत हे? कहे लगे महाराज, हाँ, देवता मन के इच्छा हे। कइसे? ददा के बिहाव देखबो कहाथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे गा, ददा के बिहाव देखबो। तब तो शिव जी कथे, कोन ददा? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता। ता दुनिया के देवता। एला बजाव ना, ढोलक ला फोर दिही। कम से कम ताली ला त मिलाव। ता दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। हो, ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नइ हे, कहाँ के बर बिहाव? तब तो देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। हे भगवान, ये शादी नइ करही त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला दू चरही, कइसे करबो? तब तो देवता मन कथे, हमन दार चाउर करबो महाराज, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता। तोला दूल्हा भर बनना हे, खर्चा ल हमन उठाबो न किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू, त मउर बांधे बर मोला का हे जी, कत तकत जी, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो मैं एके झन मउर ल बांध के किंजरत रहूं का? ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो विवाह होही। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान मांगे रहिस हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। कइसे? अग्निकुंड में गिरिस ना सती, त उही कर वरदान मांगी कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले। हाँ, आज भी अग्निकुंड ह जलत हे। हाँ, हरिद्वार जाबे त कनखल, कनखल ह शंकर जी के ससुरार हे, हरिद्वार में हे कनखल गाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दक्ष प्रजापति के राजधानी अउ उहें के सती माता। हरिद्वार जात हस तेहा कनखल जा। अउ एती ल देख, एती ल, ओती ल मत देख। ता एमे तो गड़बड़ होही। सब झन ओला देखही, कथा काला सुनही। अइसने अइसने, हाँ, दूर राखो। यहाँ तो कैमरा चलत हे यार, अउ का ड्रोन करो। कहीं कहीं कोनो चोट्टा लबरा हे का एमे? उंकरे पकड़े बर हरे ड्रोन। बारीक चीज ला पकड़े बर, हे नहीं? यहाँ तो सब बढ़िया कथा भागवत सुने ला हे, कहाँ वहाँ तमाशा। वो ड्रोन ला बंद करो, सबके ध्यान उधर जाही। लोग लइका मन वहा दे, वहा दे कही तहन हो। अउ लइका देखही तहन दई घलोक देखही, कथा ल काला सुनही। एती हमर ड्रोन ला कोन संभालही? कथा म ध्यान रहय, कथा ल भटकाय वाला काम ला मत कराव ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तो मैं तो आर्डर दे दे हूँ तुमन ला कैमरा चलाय के, लेकिन कैमरा वैमरा मैं बंद करवा देथंव। केवल हमर कैमरा खड़े रही बस, वहू ल घुमाय के जरूरत नहीं। हाँ, अब इहाँ लग गे हे तब मैं ह चल खड़े हो गे हे, त नहीं त मैं आर्डर नहीं देंव कैमरा। काबर? वो 10 घांव ते अइसे अइसे करबे, अउ सब झन अइसे करही, त काला सुनही, टाटा करही ते कथा सुनही। अब तो एला समझाव, हे नहीं? एक तो मुश्किल से समय बनथे। हाँ, मोर स्वास्थ्य ठीक नहीं हे, घेरी बेरी खांसी आत हे, हे नहीं? हाँ, लेकिन भगवान के दया, अब सब पाम्पलेट ला बगरा डारे रहिन एमन। तब आना पड़ गे मोला, स्वास्थ्य खराब हे, रोज चलत हे कार्यक्रम, रोज उसनिंदा, हे नहीं? अउ दू ठन रोटी ल खाव, किली बिली चिल्ला, उहाँ त अउ देत रहिन दई हाथ हा, अउ लेन महाराज कथे, मैं इहाँ सुत जाहूँ, अउ सुतहूँ त तुमन थोरे बोलहू कथा ल भाई, हे नहीं? हमला बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ध्यान लगा के अंते मनते मत भटके मन ह। चलो भजन करो ताली बजा के। अउ अइसे आइटम पेश मत करो कि पब्लिक के मन भटक जाय, केवल कथा म रहय ओकर मन, हे नहीं? हमला कथा से मतलब हे जी, अउ दूसरा से का मतलब? प्रचार भगवान अब्बड़ कर दे हे, प्रचार करे के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, हाथ ऊपर करके ताली बजा, झूम जाव। कान्हा my dear मस्ताना, टांग डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करा था। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। ले अहू देखो राम रतन ला, एकर नाम राम रतन। हवे पाछू में मगर रतन बेचारा। ता बाई गौर दीवानों। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी कहे लगे, मैं एके झन थोरे मउर बांध के किंजरत रहूं जी। तब कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान मांगे रिहिस के अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। अब मैं वरदान देंव, उही माता मैना गर्भ से जनम ले हे, मै मतलब अहंकार, अउ ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना करत हे, पूजा करत हे। तब अजी 12 बरस, 12 बरस पूजे त्रिपुरारी, पूजे त्रिपुरारी। अवघड़दानी, अवघड़दानी, शिवा त्रिपुरारी, शिवा त्रिपुरारी। अवघड़दानी, अवघड़दानी, शिवा त्रिपुरारी, शिवा त्रिपुरारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले पार्वती होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे, पूजा पाठ के सामान, हाँ, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, मर्यादा से ए मुंह ला ढांके हे। ए माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा में बा कहे। माता मन ला कथे का, गली में जात हस, है नी, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। हे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाते ते ढांके रहिथे गड़ा पर, बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवा निनत्ता, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अतकी जात में थोरे गा, बरौंदा म अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला महाराज आते हैं, मैं नी जाऊँ बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी पूजा करत हे। हाँ। 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करिस पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88 अउ काला खा के, बेल डारा ला, बेल डारा ला खा के उपासना रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल उपास रथन ते बेल पान ला खा के रथे। काली उपास रहेन त आज कही, केरा नानबे गा। काली हम उपास रबो कथे, त ते उपास रबे, केरा से का मतलब हे तोला? कई झन कथे, "दूध ला चाहा मत बनाहू, हम पीबोन," कथे, या। त सरी ला धांसे हे, काला उपास हे ते। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, "काबर लागथस रे, उपास धास हे तेकर सर।" त उपास समझ आथे, धास काय? वो तो धांसे हे सरी सेव केरा। उसने त हम जीवन भर रही जाबो। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन सेव अउ केरा में। कइसे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास हे भाई। लांघन ला उपास नहीं कहे। कइसे? ये तो अभी नवरात्रि होई हे, कई झन ला देखबे। अब मैं हर साल नवरात्रि रथे, हाँ, अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुख हे। दुर्गा दाई बदनाम करबे ते। मैं हर साल नवरात्रि रथों यहाँ, अउ दसरहा के दिन भर्ती होगे हॉस्पिटल। दुर्गा दाई घलोक नहीं देखिस बहिनी, ओला झन खा कहाथे दुर्गा दाई। कइसे? उपास कोन ला रहे के? जेमन मोट डांट हे, उठे बइठे नी सकत हा, बइठे बर तकलीफ हे, उठे बर तकलीफ हे, तेमन 9 दिन ले उपास रहा, एको कनी वजन ह कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, लिड़िंग लाड़ंग धजा पताका सही ते, बड़ोरा हवा ही छानी में चघ जाए के, ते उपास रबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नहीं कहा कि उपास मत रहो कहिके। कइसे? हाँ, अभी 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वह बेटा उपास। हमर छत्तीसगढ़ में रंग रंग के उपास निकलथे समय समय में। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या। त उधार नी ले डारबे दई, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, लुगरा अमरई। कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा अमरई चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट ददा तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हस? वो कथे, "धन लइका ला, हमन करू भात खाए जात।" धर लइका ल हमन करू भात खाए जात। वो लइका ल पटक के रेंग दिही, आधा रात में करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात में खाबे त पचही, कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। तागा, अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बने बड़े बहिनी कहाथे, "दीदी," कथे, "काय रमेश्वरी?" "दूध के चाहा बना देते या," कथे, "ते दिमाग ल झन चांट या, ते बना देबे, पी देबे, फेर काकरो जांगर नी चलत हे।" लटे पट 1 बजे मुखारी चबावत हे ददा, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे, है नी, तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया।" त ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास। लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय खतरा रहय, उपास ल खावे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ए धरती में राम अउ कृष्ण के जनम होत। तब यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हव, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होत हे। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे। कई झन के एला चुटे रहिबे त कइसे बने? एला उलाव कहू त तो बनही दाई ददा हो। त इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रिश्ता तय करे कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। अइसे किहिस ना, त सियान मन ल बलाए लगे, सप्तऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, हे नी, जमदग्नि, हाँ। ए मन सब सप्तऋषि में गिनती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु मन ल कथे, "बाबा हो, तुही मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तय कर देते हो।" महात्मा मन कहे लगे, "अरे ओकरे काम करे बर तो हमन महात्मा बने हन।" धरिन कमंडल, खड़ऊ पहिरिन, अउ पार्वती तपस्या में बइठे हे ना, उही कर चले लगे ददा साधु मन। तब भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ। सबो ल गाना हे दाई ददा, हे ना? भजन करबे तब आत्मा पवित्र होथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।